कहते कि बाबा सुनले बनी कि राउर रंगदारी अपना देश में ना भई रहे, राउर रंगदारी भई रहे दूसरा देश में जेकर नाम श्रीलंका हवे। ओ श्रीलंका देश में रहुए जाकर रंगदारी पीले रहनी। आजकल के रंगदार लोग घर ही में अपना भाइये के लगे जाके बंदूक निकाल के कनपट्टी पर सता देता लोग। तू का बुझता रहा हमारा के, लेकिन हनुमान जी रहनी एगो ऐसा कि आन देश में जाके रंगदारी कैले रहनी, रावण के दाब देले रहनी धोके जे उनकर हालत खराब रहे। उनका बुझा गई सदाम जी के कोनो भक्त आइल बावे, उनका मालूम पड़ गया काहे कि रघुकुल रीत सदा चली आई या जान जाए पर वचन न जाई। हे महाबली वीर जाके छोड़ में करो लौका, हे महाबली वीर जाके छोड़ में करो लौका। रौरा पीड़िता के बाबा हो बाबा हो बाबा हो बाबा हो बाबा हो बाबा हो। रौरा पीड़िता के करी का बखाने बाबा बजरंगी महावीर।